जय राम महाराज, जय राम, जय राम। जय हो बच्चा, जय हो, जय हो। हाँ, सब बढ़िया, बढ़िया का? सब बढ़िया है। थोड़ा देख तो हाथ के रेखा ल महाराज। हाँ बच्चा, हाँ। देख, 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 का तकलीफ है, का परेशानी है? बेटा? मैं तखतपुर क्षेत्र के हूँ। अच्छा, अच्छा, ठीक हवय, ठीक हवय। हाँ। बहुत दूर से आए बेटा, शरण मा। हाँ। है ना? हाँ, परेशानी हे त आए हन बाबा तोर लग। परेशानी है? हाँ। अउ रेखा ह आप मन के तो आधा दूर में रुक गे हवय। हाँ, वही ला देखवाना है, तभी देखवात हँव। हाँ, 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 हाँ। सेटिंग उटिंग के बारे में थोड़े पूछत हस बेटा। नहीं, देख ना, सेटिंगो हवय। हाँ। देख, देख। तो बढ़िया है, तो रेखा आधा बीच में रुक गे हे। हाँ। लेकिन जड़ी बूटी दे, हाँ। हाँ। ठीक हो जाही। हाँ, ठीक। दू चार पैसा लाए हस? हाँ, लाए हन ना। लाए हस ना? हाँ। तो दक्षिणा उक्षिणा बढ़िया हाँ, देबे, सब देहँव ना, सब देहँव। भाई तोला। हाँ, हाँ, सब देहँव। हैं? हाँ। नहीं बनही त दू पुड़िया गांजा पियाबे। हाँ। बढ़िया आशीर्वाद दूंगा तेरे को। हाँ, ठीक है। ठीक है ना? कुछ कष्ट है, परेशानी? सब अब आगे भविष्य के बारे में बता। भविष्य में बहुत बड़े आदमी, हीरो बनबे त हीरो। हाँ, ठीक। पिक्चर के। हाँ, ठीक है। पिक्चर बनाबे। बस, बस, वही हीरो बनबे त बाबा, वही सोचे हन, हाँ। हाँ। अब बढ़िया मोर आशीर्वाद देवत हँव तोला। हाँ, हाँ। अउ दक्षिणा उक्षिणा देबे। हाँ, सब देहँव, सब देहँव। बढ़िया है? हाँ, सब बढ़िया। हाँ, अब आबे। हाँ। ठीक है? हाँ, ठीक है। अब इही मेर बैठे रहिथँव, भुलकहा मंदिर हो बेटा। हाँ। पाँव परत हँव बाबा। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। बैठो, बैठो, बैठो। कहाँ से आए हो? हमन ये नजदीक के गाँव आए हन। थोड़ा पास जा। प्रॉब्लम चलत हे। कैसे? बस आए हो तो बताओ भाई। तो का है ना, हाँ? बहुत दिन हो गए, सेटिंग साटिंग होवत नहीं। होही, होही बेटा, होही, काबर नहीं होही गा? ओकरो हाथ ला देख। हाँ, बिल्कुल, तोरो देख। परम मित्र। माला धर बेटा, माला धर। ले, माला धर। देख तो। देखा, देखा। बहुत गिरहा चलत महाराज। ओ, तोर तो बहुत गिरहा चलत बेटा। हाँ। बने आ गेस मोर मेर। ऐसे का? हाँ। हाँ। बहुत दूर दूर के आथे मोर मेर। हाँ। तैं बने आ गे। नहीं, नाम सुने हँव, झन आ रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। बताइस हे। हाँ। तो सेटिंग नहीं होय तेला सेटिंग करवा देथे, ठीक है? हाँ, बिल्कुल, वो जड़ी बूटी है। हाँ। हाँ, बिल्कुल जड़ी रखे हँव ना। ऐसे का? हाँ, तो का देहँव जड़ी। अब मस्त पिला देबे घोल के। हाँ। सेटिंग हो जाए। ऐसे का? हाँ, जम जाए तोर काम ह, बिल्कुल जमा दूहूँ। चिंता मत कर। पिलाना काला है बाबा? हैं? पिलाना काला है? लड़की ला। ऐसे? हाँ, एला। जड़ी बूटी दूहूँ। तोला ओला। घास घास के लड़की पिला देबे भैया। पीस के? हाँ, पीस के बेटा। त सिलौटी में पीसबो कि पथरा में? पथरा में, मस्त। हाँ। साफ वाले पथरा में। सिल उल में नहीं पीसना, नहीं काम करही भाई। ऐसे का? हाँ। त बाद में मत कहिबे, फिर महाराज गलत सलत घर में पीसना है कि बाहर में? बाहर में। बाहर में? हाँ, बाहर में आधा रात में। आधा रात के? हाँ, मस्त। 10 बजे कि 1 बजे? हाँ, कम से कम 10-11 बजे। ऐसे का? हाँ। ओतका में काम हो जाही? हाँ, बिल्कुल। ऐसे? हाँ। ले न महाराज, एक कन फूँक फाँक के हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल, आँखी कान ला मुन के बढ़िया। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आशीर्वाद मिलेगा बेटा। ये कैसे बासा आथे गा? ये का काला देथे? ये नहीं, रुद्राक्ष है, रुद्राक्ष है। रुद्राक्ष है? हाँ। ये नहाए खोरे नहीं, कैसे बदबू आथे साले एक ढंग के। तमा एकदम अघड़ वाले पंडित है ना भाई। ऐसे का? ता नानून बस्साइस ना रे। महाराज मत समझ। 6 महीना में नहा बाबा। हैं? 6 महीना नहाबे नहीं करा। बड़ा अचंभव है यार। तभे जाने माने दवाई काम करथे साले ह, साथ में परे रहिथे तैसे। तभे आए हँव त भाई रे, दूरिहा थोड़ा खुशबू आइस त मैं कि त कहाँ से आथे बोला था। ऐसे का? बता भला एका। बाबा। हाँ। कुछ लगही थोड़ी? हाँ, लगेगा ना जी, दक्षिणा लगेगा। तो वो बताइस हे, उहाँ जाबे त एक आध ठी पुड़िया, मतलब, ये लगेगा, 12-13 ठे नरियर लगेगा भाई। ऐसे का? तब बनेगा काम। त ओती जाबो का महाराज? हैं? साइड में। मेड़ पारा मिलथे ना। ऐसे का? हाँ। त इही में रहिबे, हमन आथन, मोहनी दे देना। हाँ? मोहनी देवा पहली। हाँ, दे दे रही, हमन दे दे रही। अउ दक्षिणा ला? आके दे दे। देबो का? आके दे दे। नहीं देहत फेर गड़बड़ हो जाए ना। पहली चेक कर लेते हैं कि था ना। पहली चेक। का जमाना हे, मोबाइल के जमाना रे, का करबे? दे देथंव। अब आए लइका मन त दे देथंव भाई। एक बार देख लेते हैं, टेस्ट एक पैक देहा भाई, दूसरा या नहीं देहा। दे तो महाराज, दे देना। हाँ? हाँ। 500 लगही। हाँ। देहा ना? हाँ। इधर रहा था। बिल्कुल देहा भाई, 500। दे ना, जल्दी जाबो। से अरे, ओती बर निकाले पड़थे ना यार। ले ना। समझे कर, साधु संत आदमी वहाँ झोला उला धरथे। ऐसे का? या। ले, ले, ले। निकाले पड़थे भाई। ले, थोड़ा जल्दी कर बाबा। ये निकाला था नहीं आए थे। ऐसे झोला उला काबर निकालथे? ये का चटके महाराज? वो बिछी पहिनथंव गा। ऐसे? हाँ, ता। ये दे। के टीम खवाना है? एला तीन टाइम घोर के बिल्कुल पीस कूट के पिला देबे। पानी में कि दूध में बाबा? हाँ? पानी, पानी चल जाए बेटा, पानी चल जाए। ले धर रे। धर ले। बहुत टाइम होथे, चलत हन। हाँ, महाराज। आबो त देबो गा। हाँ, हाँ, बन जाएगा बच्चा, बन जाएगा, बिल्कुल आशीर्वाद है। चल, ये रे मिल गे, मोहनी है। भैया, सुन ना। वो सेटिंग ला देना रही गा। आज तो बेवकूफ बना। अबे, आधा धर ना बे। चल, चल। सिलौटी में चिक्कन पीसबे कहे हे। तो सिलौटी तो नहीं है मोर घर का। अरे, बाहर में आधा रात के पीसबोन बे, कोन देखी? तो बाहर में कामा पीसूं? अरे, पीसबोन कुछु कहीं में। चल देखबो। ये तो इसने मुंह बोत दे, बस आले पड़ जाही। या। या, ता, चल, चलते हैं। जल्दी हो जाही कि ता, काम। ता बे। चल, चल, तभी। बाबा एकदम बेवकूफ आदमी है रे साले, है ना? हाँ भैया। चल, चल, चल। जय राम, जय राम। ए, जय राम। काम होइस भाई? काम तो हो गए। हाँ, बढ़िया। 200 कतका लिस हे? अरे, मोर बातें छोड़ यार। हमन तो जाने माने फेमस आदमी, हमर से एको रुपया नहीं लिस हे। हाँ, ठीक है, ठीक है। तो चल, काम हो गया? हाँ, हाँ, चल, चल भाई, चला, चला। हाँ, तैं अपन घर जा, हम हाँ, ठीक है, जाओ। हाँ, बताओ बा, ऐसे ऐसे चेला आथे साले मन हा, त पैसा कौड़ी नहीं देवय। हाँ, ये दे अभी, दे हवा, बने जड़े बूटी, आबे नहीं करे ते देखते छन महाराज के रेंग देथन का, का करबे गा, का जमाना आ गे हे। अब कोन पैसा मोला ठगे हे रे भाई, का बताओ बा, कैसे? जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। बैठो, बैठो, बैठो। बैठ, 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 बैठ। हाँ, ए, थोड़ा हाथ में देख तो महाराज। हाँ, हाँ, बिल्कुल हाथ ले देखूं भाई, का परेशानी है ता? ए, थोड़ा देख ना बाबा, आ रहे हैं तोरे जगह। हाँ। हाँ। तो तोला तो बहुत बड़े गिरह दशा चलत हे, तैसे लागत हे मोला। अरे बता बाबा, हाँ। हाँ? नरियर उरियर चढ़ाथच नहीं, मंगल उंगल के? चढ़ाथन ना बाबा। हाँ, बिल्कुल चढ़ाए कर भाई। हाँ, हाँ। भारी बड़े गिरह चलत तैसे लगथे। देख ले बने थोड़ा, हाँ। देख ताक के लोहा से बिल्कुल बचे करते हैं। हाँ, हाँ। लोहा बिल्कुल तोर बर ना बेकार है। हाँ, हाँ, हाँ? हाँ। साले दिमाग खराब कर दिस रे, हैं? आज साले मोहनी दूँ, मोहनी दूँ के साले दिमाग खराब कर दिस। ओला मस्त रात के ऐसे घेंट घेंट के पूरा पीस के। 3 घंटा ले भैया, 3 घंटा ले गा। तो बैठ के का करबे पूरा तो घस घस के। घसरेच कर। बता भैया, चल तू। ओ महाराज, आगू डहर ले घेरे रे, मैं पाछू डहर ले घेरे हूँ। हाँ। ओकर ऐसी तैसी। चल, चल, चल। हाँ। बाबा। हाँ, बताओ ना, अभी नहीं आए गा। अरे बाबा। ए, कैसे दारू वारू पी का? अरे ले दारू वारू पी का था? हाँ, हाँ, बता, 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 बता। कितना चाहिए बाबा? हैं? जितना बोला था। ते एक नंबर मोहनी देस बाबा। हाँ, मैं तो एक नंबर मोहनी देता बेटा। काय देस ना? हाँ। चिक्कन पीस के डारे वो साला वो छक्का पलट के। उहर हो गए। उहर हो गए, तोर पे उहर होही। ते गलत बाबा। जगह में काबर डाले हा? गलत जगह में नहीं, मैं वही जगह में डाले हूँ। अब तो तोर बाचे तेल देबो ना रे। थोकन उठ ना, पाकिट ले निकाल, पाकिट ले निकालबो। बाबा, थोकन हाथ ले ऐसे कर ना, ऐसे कर ना बाबा। एला, एला ऐसे रख दे, ये कंठी रख दे। हाँ। ऐसी तैसी बाबा, ऐसी, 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 मोहनी। अरे, मारता हो। तेरी, टूरा मन बहुत मारे हे। आज के बाद मैं बैगई सैगई नहीं करो दादा, जात हाँ, भागे ल पड़ही ये मेर ले छोड़ छाड़ के।